खटखटाय लगे उर्मिला, अई खोल ना बहिनी, अई दीदी आत तइसे लागथे। खोलिस कपाट ल गा, अयोध्यापुरी के बात हे, लखन लाल के कक्ष कपाट खुले लग गे। टें कहे कइसे, लकड़ी वाला उसने बात हे, कपाट ह टें कथे। हव, हे नी? अउ टीपा के कपाट ह तीन किसम के बात हे, चीं पों भड़ांग कथे टीपा वाला। हमन नी जानतेन गा, वो देभोग एरिया। हव, आज जाना हे मोला उही तरफ, जंगल एरिया हे, हे नी? अब बस्तर एरिया में गे रहन कीर्तन में, त उधर बनवासी मन हे सब, मुरिया, हे नी? अब वो गेन कीर्तन में, तब रात के बलइन, "चलो न महाराज, हमरो घर चाहा पी लूहू," कथे। अब चल भाई, गेन, ये मन खुसर गे, मैं गेंव ततकी जुवार कपाट, टीपा कपाट हो, खइरपा देवा गे। "आन महाराज," कथे, "रहा ना, तोर सेन बोर्ड ला पढ़न दे।" तो टीपा में लिख दे रहा हे वो घर वाला, का लिखे हे? "मैं टीपा का कपाट हूँ," लिखा हे। "मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ," कहिके लिखाय रहेगा। अब ये काम पढ़े तो महूँ ल समझ नहीं हे, काबर? वो तो टीपा अपने बारे में लिखवाय हे। "मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ," कहिके लिखाय रहा हे। अउ सही में खुसरे बर पेले हूँ गा, पहिली पेले ते चीं करिस, अउ दबाए ते पों, छोड़ दे भड़ांग, ए ददा रे। मैं उती जाने टीपा के तीन किसम के बात हे कहे। अउ लकड़ी के एके घांव बात हे, टें कथे। वो तो लखन लाल के कक्ष हे, खोलिस कपाट ल टें कहे। "आई दीदी, हमन ल नी बला लेते।" "कहाँ हे लखन लाल?" कथे, "भोजन पात।" "ले ले, बइठव।" बइठिस, हाँ, माता जी आय कहिके सुनिस नी लखन लाल, तब तो उठ के भोजन ले प्रणाम करिस, अउ आके कहे लगे, "माता जी, मोला बला लेते, का कारण हे?" कथे, "मैं सपना सपनाय हंव लखन लाल, अउ वो फूल ल मोर बर लान देते।" कथे, "का सपना?" "सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे कहर कहर महर महर। वो फूल ल मोर बर लान देते," कहिस नी। लखन लाल मुड़ी ल धर के बइठ गे, "भौजी, मैं 2-4 साल जियत हंव, तेला जल्दी मरवाय बर सोचत हस का?" कहिस। सीता मैया कथे, "ते कइसे गोठियाथस बाबू? हे नी, हम मरवाय उरवाय बर नी सोचन दई, वो फूल ल लान दे।" वो फूल ह फूल नी होय, जी के जंजाल। बड़े बड़े बीर गिन ते मन आज ले नापता हो गे, आबे नी करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई हम नी कहे हन बाबू, कइसे? तोरे बड़े भाई राम सरकार किहिस हे कि लखन लाल ह लानही कहिके। अइसे किहिस तब तो लखन लाल मुड़ी ल धर रहे ते उठ गे। कोन किहिस हे? कथे राम सरकार। हाँ, अब भगवान किहिस हे तब जहूं भौजी, भले मरो सरव किहिस। त कब जाबे बाबू? कथे अभी काला मंझनी मंझना जहूं वो, काली जहूं। अब एक काम करबे, नियम के भोजन बनाबे। अई त का करेला भरता भर दे। हाँ, हाँ, खुश हो गे सीता जी, जहूं किहिस तहन। का बनाहूं बता? करेला के भरता भरव? हाँ, हाँ। त भिंडी विंडी, तुमा उमा? हाँ, हाँ। अइसन नी बने, नियम के भोजन। का नियम के भोजन? बिन बरसा के पानी। सीता जी कथे, "अई, आषाढ़ सावन भादो में बरसथे ते बरसा वाला हे, अब बिन बरसा के पानी काला कथे दई? हो सकथे बाटल साटल में मिलत होही, अब तो गंगा जल ह किराना दुकान में मिल जाथे।" कइसे? हाँ, बिन बरसा के पानी, हाँ, अउ बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न, हाँ, अउ माछी के दूध, अइसे किहिस गा। अब गाय दूध, भैंस दूध, छेरी दूध कती ते मिल जातिस, ये माछी ल कइसे दूहबो दई? वो तइसे धरबे त पिचका जाही, सूजी म तीरबे त मटर हो जाही। सीता जी सोचत हे, 14 साल ले बनवास गे रहे, हो सकथे जंगल में कोनो रोंठ असन माछी देखे होही। तब उसने कहा, माछी के दूध, हाँ, अउ सात थर के अंधना रचना हे, अब बिन आगी के भोजन ह पकही, अउ उही भोजन ल पहूं, अब मैं जहूं। अइसे किहिस नी, सीता जी हव कहे बर कहि दिस ददा, लेकिन रात भर नींद नी परिस ओकर। बिन बरसा के पानी कथे, आषाढ़ सावन भादो में बरसथे तेहा, नंदिया, नरवा, तालाब, कुआं, बोर, सोर सब में निकलत हे, तो बरसा वाला पानी तो हे का? कइसे? बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न, ये सब खात हन, धान चाउर ते बोए बरारे वाला हे, चाहे ट्रैक्टर में जोतवा ते नांगर में जोता। जोतई करबे, बोबे त तो मिलही। अब बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न कथे। हाँ, ये मन तो मिली जाही, ते माछी ल कइसे दूहबो दई? रात भर नी सुतिस सीता जी, मुड़ी ल धर के बइठ गे। होत बिहनिया रसोई में जाके देखथे ना, त गंगार में पानी भरे हे, ते बरसा वाला पानी। कइसे? हाँ, धान चाउर हे ते बोए बरारे वाला धान चाउर हे। हाँ, दूध देखही त गाय दूध भरे हे। हाँ, एको ठन चीज उसने नइ हे दई। अब ये भोजन ल बनावत बनावत कइसे सीता जी ल दुख होगे। गुनाउल होगे रे, गुने ल पड़ गे ना, गुनाउल होगे रे, जी, काम के डबका तेल में। जवानी जल गे जी, काम के डबका तेल में। लइकापना ला गंवा डारे खेल में। लइकापना ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी, काम के डबका तेल में। जवानी जर गे जी, काम के डबका तेल में। हटिया परे खात रबे ददर ददर हाय। गुनाउल होगे ना, तोला जन जन के सुनाउल होगे। गुनाउल होगे ना, तोला जन जन के सुनाउल होगे। माथा धर के बइठ गे। ओतकी जुवार अन्नपूर्णा माता ला आराधना करे लग गे। ये जतका भी व्यंजन बनत हे भोजन ना, त कृपा का करे? अन्नपूर्णा माता के। अन्नपूर्णा ला आराधना करे लग गे सीता मैया। अन्नपूर्णा मैया, अन्नपूर्णा मैया, अउ टूरा चले आना, टूरा चले आना। तुरंत आकर, तुरंत आकर, काम को बनाना, काम को बनाना। तुरंत आकर, तुरंत आकर, काम को बनाना, काम को बनाना। अन्नपूर्णा माता के आराधना करे लग गे। 16 श्रृंगार करके अन्नपूर्णा पहुंचे लग गे। तब अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षां देहि च पार्वती। अन्नपूर्णा माता, हे नी? हाँ, अन्नपूर्णा ला आवाहन करिस तब अयोध्यापुरी आए बर तैयार होत हे, ओतकी जुवार ओकर छोटे बहिनी पहुंच गे, ओकर नाम शाकंभरी। प्रेम से बोल शाकंभरी मैया की जय। वो अइसे देवी हे, ते अबका सागे भाजी के वो श्रृंगार करथे। दूसरा देवी देवता में हार, फूल, गजरा सब लगाबो, लेकिन शाकंभरी माता में सब्जी के श्रृंगार चघथे। भांटा, रमकलिया, करेला, बरबट्टी सब ला रो दे, हार बना दे, उही में प्रसन्न हे। वो सागे भाजी के देवी वो। जतका दुनिया में व्यंजन बनत हे ना, उनकरे कृपा से। अन्नपूर्णा अउ शाकंभरी। प्रेम से बोल शाकंभरी मैया की जय। अन्नपूर्णा आत रहा त शाकंभरी मैया पहुंच गे। दीदी, कहाँ जात हस? कथे, अयोध्यापुरी जात हों बहिनी, सीता जी बलात हे। शाकंभरी कथे, तुही चला बलाथे यहाँ, हमला त कोनो कुकुर नहीं पूछे कहात। अई त जाबे या, अब कथे त जे चल देते हों, ले जा, तिही चल दे दारी, ओकर समस्या के निवारण कर देबे, जा। अइसे किहिस नी, त अइसने रेंगत रहा। कथे, तोर भांटा रमकलिया ल देखे बर मरत हे अयोध्या के मन। अरे देवी देवता त रूप रंग ल बदल ले, अइसे किहिस गा। त का बनाओं? कथे, एक काम कर, राजा राठी घर मल्लिन मन जाथे, राम सरकार बर हार धर ले अउ सीता जी बर गजरा धर ले, मल्लिन के रूप धारण कर ले। उही समय ले मरार समाज हे नी, मरार फूलमाली, ओमन हा शाकंभरी ल इष्ट देवी मानथे। हाँ, मल्लिन के रूप धारण कर रहिस ओ। कोन? शाकंभरी मैया। निचट डोकरी बन गे, गजरा धरे हे सीता जी बर, हार धरे हे राम जी बर। कनिहा नवे हे, डोकरी चुंदी पाक गे अउ चले लग गे अयोध्या के गली में। अयोध्यापुरी महल में जात हे सीता जी करा शाकंभरी मैया। तब माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गुथे हो मालिन के देहरी फूल गजरा। माई बर हार गजरा हो, माई बर फूल। ये माता के श्रृंगार हे, तुमन श्रृंगार करहू नी? हाँ, जे नहीं ते मिल जाही, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ओकर, हाँ, सेवा करके देखाव, नी मिलही तब कबे, दुनिया ल देथे त हमन ल नी दीही। माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गुथे हो मालिन के देहरी फूल गजरा। माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गुथे हो मालिन के देहरी फूल गजरा। कोने माई बर अजरा ओ गजरा, कोने माई बर हार, कोने माई बर अजरा ओ गजरा, कोने माई बर हार, कोने माई चपरासी मन देखिन ना, तब तो भाला ल टार दिन, "प्रणाम माता जी।" कथे, "खुशी रह, कहाँ हे सीता जी?" "हार गजरा धर के आत हों बेटा।" कथे, "ले ले, जाव जाव।" सीता जी रसोई कमरा में बइठे हे, मन हे उदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता, "ए ले बेटी, गजरा लाने हों, ले उही कर राख दे दई, मन उदास हे ते सिंगार करही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी करिन सिंगार ना, तब कहे लगे, "बेटी, दुनिया के दुख ला तुमन हरत हव, का चीज के तोला दुख हे तेला बता।" कथे, "का बतांव दाई, एक ठन में सपना सपनाय हों।" "का सपना?" "सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे कहर कहर महर महर। वो फूल ल मोर बर लान देतिस कहिके, हाँ, मोर तृष्णा जाग गे। तब लखन लाल ल कहे हों, अई त जही या?" कथे, "हव जही।" "कब जही?" "आजे जही।" "अउ भोजन बनाय ल कहे, अई त बना नी देस या, करेला ल भरता भर दे, आलू भूंजी भूंज दे।" "हाँ, उसने नहीं, त कइसे?" "नियम के भोजन।" "का का कहे? का का बोले हे?" अइसे कही तब कहे लग गे, "बिन बरसा के पानी, हाँ, अउ बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न, हाँ, अउ माछी के दूध, ओला कइसे दूहबो दई? हाँ, अउ सात थर के अंधना रच के बिन आगी के भोजन ल बनाना हे, अउ उही भोजन ल पाही, तब वो फूल ल लाने ल जही।" अइसे किहिस नी, बस अइसे किहिस, वो डोकरी माता आय रहय ते। "अतकीच हे बेटी?" सीता मैया कथे, "हमर रात भर नींद नी परे हे दई।" हाँ, तोरे द्वारा हे। हाँ, हमर जजमान भैया के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। हाँ, दू झन जजमान अउ बाँचे हे का? हाँ, तीन जोड़ी हे नहीं का? हाँ, तब बने कहात हों मैं, एक डहर के आ हे, अइसे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी ल कहे लगे, "बेटी, बस अतकीच हे?" आई, सीता जी कथे, "हम रात भर नी सुते हन दई, ते में जानथस दई, ते में बस कथस।" कहे लगे, "बेटी, ये चुंदी फोकट नी पाके।" आई तब बता न दई, "बिन बरसा के पानी का हे?" कहे लगे, "बेटी, असाढ़ सावन भादो में बरसथे ना, वो बरसा के पानी, नदी, नरवा, तालाब, कुआं, बोर, बोरिंग, एमे सब निकलत हे वो बरसा के पानी। अब बिन बरसा के पानी, ठंडा के दिन में, अगहन पूस में नहीं, शीत बरसथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "अरे शीत बरसथे दिन, बिन बरसा के पानी वो। आई तभी कहाँ पाबो दिन मान? एक काम कर, आज भर कैंसिल कर दे लखन लाल के जवई ला। रात के में नावा कपड़ा डलवा दे तोर अटारी में, अउ नावा कपड़ा डालबे ना, त शीत बरसही त भीग जाही, अउ कपड़ा भीगही तेला निचोड़ के रखवा ले।" अइसे किहिस नी हे, बने बताय दई। "अरे दूत हो," कथे, "काय?" "जाव नावा कपड़ा लानो अउ पूरा छानी ल तोपो।" चपरासी मन कथे, "काबर तोपवाथे जी?" एक झन अउ रहय ते कथे, "बेंदरा झन आय कहे।" "तोला का करना हे, तो कहा तोप ना, हमर काम का हे? जइसे कही तइसे करबो।" रात के तोपिन, शीत बरसिस ना त कपड़ा भीग गे, अउ भीगिस तिही ला निचोड़ के आधा पगही शीत पानी, उही बिन बरसा के पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न कहे हे दाई, त ये सब तो बोए बर आरे वाला हे। कथे, "नी जानस बेटी?" कथे, "काय?" "अरे पसेर चाउर तो हे वो, पसेर चाउर, कमरछठ उपास रथो नी, त वो चाउर आथे ते काय, वो बोए बर आरे वाला हे? अदरा भुइयां म जागे रथे।" कइसे? अउ वो जागे रही तिही ल उरार के लानथे, बिन बरसा के पानी, शीत पानी, बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न, पसेर चाउर, ओला बता दे। उदी ला पसेर चाउर कहाथे का दे ओला। ध्यान अंते रथे तुंहर, गोठियाथे बतराथे। कथा म ध्यान नी देव दाई हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन आजेच आन होही ना तीजा, तीजा आजेच पहुंचिन होही, ते मन अइसे करे, "हमको क्या करना है, आज आए हैं हम," अइसे कहे। अई नहीं, दू दिन ले सुने हे, ते मन थोड़ा से लरम हे, अब आज आहे ते अड़िया हे, काबर आजेच पहुंचे हे बिचारी, अइसे करे, मैं चिन्हात हों, भोरहा मत रबे। कते कते मन आज आहे ते, हाँ, समझ गे मोला कहाथे कहिके। ध्यान एती रहाय ना, अंते ध्यान मत देव। कथा में मइनसे ल देखथे ओमन, काबर वो आजे आहे। एती ओती देखत हे, कोन कोन आहे रे मोर फ्रेंड मन ह कही। वो फरहर करहू ते दिन खोजत रहू फ्रेंड ला भी, कथा म ध्यान दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पसेर चाउर, बिन नांगर जोते वाला जमीन, आई, वो तो हावे, अरे वही तो हे बेटी। अउ माछी के दूध कहे दाई, ओला कइसे दूहबो कथे? अरे माछी के दूध नी होय, अई त काला कथे? अरे मंदरस ल माछी के दूध माने गे हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई त हमर घर तो टीपा टीपा वा खदमोले वाला नी चले। सरी हेर के खादा रहिथे। नावा मंदरस झरवा के नान, अई त कोन ला झरवाहूं? कमार भुंजिया ल कहूं तो मासी ल लेग दिही, पाप होही दाई। तब तो शाकंभरी मैया कथे, "अई, तुंहर घर तो नंबर 1 के रुख चघे, टार दई नी चघे हमर घर।" कइसे नी चघे? वो गदा वाला ददा ह किहिस। जब ले लंका ले वापस आए न हनुमान जी, ऊंचे डेरा डार दे हे ददा। अब बजरंग बली के मारे कोनो रुख बांची, त गा। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। अंजनी के दुलरवा तोर अजब काम हे। अंजनी के दुलरवा तोर अजब काम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हनुमान जी ल पुकारे लग गे। हाँ, अब अइसे हनुमान जी तो गदा धरे हे ददा। जय हो पवन देव, थोरकन हवा आन देव कहे। प्रगट होके प्रणाम माँ, का बात? कथे मंदरस नान देते बेटा, त वो तो हवे वो टीपा टीपा नी चले रे, वो खदमोले वाला हे। नावा नानबे जा। तब तो हनुमान जी आकाश में उड़त हे, चले लग गे। हाँ, जाके देखिस सात छटार के मंदरस माछी। वहू देवी हे, ओकर नाम भामड़ी देवी। कइसे? बस्तर के रक्षा करे अंग्रेज मन सा। अंग्रेज मन बस्तर में आक्रमण करिन ना, हाँ, तो प्रवीण चंद भंज देव राजा, दंतेश्वरी और भामड़ी देवी, ये दोनों ओकर साथ में रहिन। हाँ, राजा जरूर रहिस, लेकिन साधु बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंग्रेज मन जब आक्रमण करिन बस्तर में, तब बड़े-बड़े तोप गोला बंदूक लेके आक्रमण करिन गा। हमर राजा रहिस ते धनुष बाण वाला हे, कतको ल उड़ा दे, गोली मार दे, तब राजा कहे लगे, माँ, हाँ, देख तो तोर सेवक मन ल सब गोली बारूद चलात हे, दया कर देते कृपा। तब तो दंतेश्वरी अउ भामड़ी देवी प्रगट हो गे। फिकर मत कर बेटा, एमन नी आय सके किहिस। अउ जब भांवर माछी उमड़िस, हे नी, माछी ल काला बम लगाबे ते, न गोली नी मार सकस। जब चाबे लाल हो गे अंग्रेज मन, आ पिरात हे कथे, नी पिरहिया जरा, देवी देवता के दरबार में तोर तमाशा थोरे चली। अंग्रेज मन ल भागना पड़ गे। भामड़ी देवी हमर भारत के रक्षा करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, उही भामड़ी देवी ल प्रणाम करिस हनुमान जी। प्रणाम माँ। कथे, काबर आए हस गा? कथे, मंदरस बर नाने हो, आए हो, अउ सीता माता भेजे हे। अरे त कहीं डब्बा म बद नी धरे हन बाबा, त कामे लेगबे? ले पसर में देख, गदा ल चपक दिस खनखोरी में। अउ पसर, नानमुन पसर थोरे, अलवा जलवा जोगी डबरी। जे डोंगरी ल उठात हे ते ओकर पसर नानमुन रही जी। एक पसर लदा लद मंदरस। कइसे? अउ मंदरस ल धर, ले भाई के वो। हाँ, अउ खंग जही त आ जहूं किहिस। एक पसर मंदरस ल धर के चले आत हे हनुमान जी महाराज। हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारे हाथों में। हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारे हाथों में। दुनिया भर के सब भक्ति का, दुनिया भर के सब भक्ति का भंडार तुम्हारे हाथों में। हे मारुति, हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारे हाथों में। जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदरस लेके नान दिस हे, उही माछी के दूध। हाँ। बिना बरसा के पानी, शीत पानी, बिन नांगर जोते वाले जमीन के अन्न, पसेर चाउर, माछी के दूध मंदरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सात छटार के अंधना रच दिस, अउ अंधना रच के ऊपर में मढ़ा हे गा, सादा गइया, गोरस, लौंग, इलायची, काजू, किशमिश, बादाम डार दे हे, हे नी? हाँ। शीत पानी, बिन बरसा के पानी, पसेर चाउर, हाँ, मंदरस सब डाले हे, मटेरियल अउ बइठे हे। 1 घंटा होइस, जाके देखथे तो अंधना नी आए हे। हई, बिन आगी के रांधबे कहे दई। शाकंभरी मैया कथे, "कइसे करथस बेटी?" "बिन आगी के रांधे।" "अरे बिन आगी के कइसे चुरही वो?" "नहीं, उसने कहे हे।" "त तोला ज्ञान नइ हे बेटी, राम के नाम में अतका पावर हे, राम के नाम लेबे ना, हाँ, त अंगरा बरत रही ते शीतल हो जाही।" भक्त प्रहलाद आगी में बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिरण्यकश्यप दानव प्रहलाद के पिता। हिरण्यकश्यप दानव प्रहलाद के पिता। भक्त ला मारे बर रच दी चिता। भक्त ला मारे बर रच दी चिता। आगी बन के फूल के जतना, आगी बन के फूल के जतना बाँच गे चोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 अरे राम के नाम में अतका पावर हे। भक्त प्रहलाद के ओकर ददा चिता रच दिस। भक्त प्रहलाद ल बइठार दिन आगी में, होलिका ल वरदान रिहिसे, मैं आगी में नी जलों भइया, अग्निदेव मोला वरदान दे, अग्नि चीर साड़ी। वो साड़ी में अइसे पावर रिहिसे कि ओला पहिर के बइठते न त नी जरतिस। अभी तीजा आहे ते मन उसने साड़ी मांगहू, उसने वाला लेगा, आगी में झन जरे कहिके। अही नी, करोड़ों रुपया के लेबे ते आगी में बाँचही। लेकिन वरदान रिहिस ओला। हाँ। अब भक्त प्रहलाद ल पहिली प्रमाण मिल गे। कुम्हारिन ओकर गुरु हे, कुम्हारिन। हंडिया रचे रिहिसे, अब हंडिया रचिस नी, अवा ढिली तेमे एक ठन गर्भवती बिलई खुसर गे रहय गा, बिलई ह। अब बिलई खुसरी छबा गे, आगी ढील दिस, आगी ढीली तब वो चिल्लइस, हाँ, बिलई ह। म्याऊं कथे, कति लाबे, छबा गे ते, आगी ढिला गे। कुम्हारी ल बड़ फिकर हो गे, हे भगवान, अगर अवा ल खोलत हों त हंडिया नी पके, हे नी? अउ नी खोलत हों त बिलई बाँचे नहीं, कइसे करंव? त राखे राम ते लेगे कोन, अउ लेगे राम ते राखे कोन? वो कुम्हारिन माला धरिस अउ राम के नाम जपत रहय। ओती ल भक्त प्रहलाद अइस। भक्त प्रहलाद कथे, "कुम्हारिन, तोला मरे बर हे का? हमर ददा के नाम जपते त राम राम कहत हस, अउ राम राम कथे ते मरथे, हमर पिताजी नी छोड़े तोला।" कुम्हारिन कथे, "देख बाबू, हे नी, तोर ददा के नाम जपहूं नी त मोर हंडिया नी पाके, न बिलई बाँचे नी। अउ राम के नाम जपहूं नी त हंडिया घलोक पाक जही, अउ बिलई घलोक बाँच जही।" भक्त प्रहलाद कथे, "आगी म ढिलाहे ते बाँचही, ले बिहनिया आबे," किहिस भक्त प्रहलाद ला। कइसे? रात भर कुम्हारिन राम के नाम जाप करिस, हंडिया पाक गे, बिलई चुपे मिटका हे उहाँ। भक्तिन माला जाप करत, कुम्हारिन कर बिहनिया पहुंचिस भक्त प्रहलाद, "चल खोल।" ते त कहत रहे बाँच जाही कहिके। ओ धधकत हे गा आगी गा, अब आगी धधकत हे में बिलई बाँचही, गर्भवती रहय पोट पीट ले, हे नी? अब माला जाप करिस, एला विश्वास रहिस कुम्हारिन ला। जब खोलिस अवा ना, अवा ल खोलिस ता एक ठन बिलई उहाँ खुसरे रहिस, चार ठन पीला फोर दे रहय। त गा, अब बिलई के रुआ नी जरे हे, अउ हंडिया पक पक ले पाक गे हे ददा। एक ठन नी करिया रहिस जी, लक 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 पाकत हे, हंडिया पाके हे, गरम हे, लेकिन बिलई के ओकर रुआ नी जरे। हाँ, निकलिस गा, मियाऊं कथे, हाँ, आया। त राम नाम साचा, बिलई पीला बाँचा। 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 भज ले भइया राम रमैया। भज ले भइया राम रमैया। कट जाही फंदा भव फंदा। जय हो। राम नाम साचा, बिलई पीला बाँचा। राम नाम साचा, बिलई पीला बाँचा। राम के नाम में अतका पावर हे बेटी, राम नाम साचा, बिलई पीला बाँचा, हे नी? बिलई पीला बाँच गे, त तोर भात ह नी चुरही वो, अइसे किहिस गा। भक्त प्रहलाद ल जाड़ लाग गे, चिता म बइठे रहिस तिहाँ, ओला ठंडा लागत रहय। अतका प्रमाण ल समझ, तब तो माला जाप करिस, माला जाप करिस सीता जी राम के नाम नी। सात छतार के अंधना ल कथस, ब्रह्मांड गरम हो जाही। त गा अमृत के समान खीर डबके लगे ददा, बिन आगी चुर गे वो। तब अमरीस म खीर बनावे, अमरीस म खीर बनावे, अमरीस म खीर बनावे, अमरीस म खीर बनावे। महर महर ममहावे, महर महर पड़ गे, काकर? लखन लाल के। बा, प्रसादी बन गे तइसे लागथे। ये नाक ला भगवान जोरदार बनाए, एला में ट्रांसमीटर फिट कर दे। हाँ, कहीं ममहाही ते सट ले सूंघ देथे। कइसे? हवा त मुंह डाले झलोक जाही का? त एला काबर बनाए हे? अउ ऊपर हा, एमे सूंघे के पावर हे, एमे ट्रांसमीटर हे। मुंह नी जाने, वो स्वाद बर हे। कइसे? हवा ममहाही बस सही तेले मुंह थोरे जानही रे भाई, ये जानथे, एमे ट्रांसमीटर हे। सट ले सूंघ के कहीं महकत रही नी, आ हा हा कहीं। ऐ सेंट लगा से क्या चल रहा है, फॉग चल रहा है। कइसे? हाँ, बस शाम दे टप ले बोल दी, कोन हे रे? गड़बड़ हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, एमे ट्रांसमीटर इच कर फिट हे तब बनाथे, इच कर हे ता, कहीं खाय ल धरबे सट ले सूंघ दे। हाँ, अच्छा हे, खा कहीं। अब एला चल घुचा देथन, चल माथा म लेग दे कर, चल नाक ला बने दिखी, नी फबे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तन ला अनमोल बनाए हे भगवान, अतक सुंदर। कइसे? नाक सुगंध में परिस नी, तब तो कहे लगे, लखन लाल, माँ, भोजन बन गे? कथे, हव लखन लाल, ले ले, बइठ, बइठ। सोन के थारी में निकालत रहा हे, नहीं, नावा पात्र म दे, पथरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही में भोजन पात रहा हे, ओतकी जुवार लखन लाल, हाँ, बइठिस ना, हनुमान जी आगे, वाह, मैं नाने बर ते खा, बइठ भइया, बइठ, बइठ। दोनों ल पुत्र माने हे सीता जी, लव अउ कुश बाद में आइन हे, हनुमान जी अउ लखन लाल, हे नी, ये पुत्र के बरोबर, हाँ, ओला माने गे हे, दोनों झन भोजन पाइन, अउ पात नियम के भोजन, जे भोजन ल पहिती हा, वो फूल ल नान सकथे। लखन लाल भोजन पाइन, तैयार होय लग गे, कमर में तलवार, तरकस में बान, हाँ। किरीट मुकुट पहिरे हे, अइसे वाला जूता, राजा मन अइसे पहिरथे, रेंगथे त बाजथे, चर्रास, चर्रास। ये थोरे गरवा खुरचे सही, अइसे वाला जूता। कमर में तलवार तरकस बांध धरिस, अउ सीता जी राम जी ल प्रणाम करत हे, अउ निकलत रहा हे ओतकी जुवार उर्मिला आरती धर के खड़े हो गे गा। वो दारी 14 बरस बर गे रहे महाराज, ये दारी कोन जनी कब आबे, हाँ, एकर कोई ठिकाना नइ हे कहिके आरती ल धर के खड़े रहय गा। आंख में आंसू डबडबा गे, तिलक लेत रहय। लखन लाल कथे, "हे उर्मिला, तो मोला विजय तिलक लगात हस, अउ तोर आंसू ल देख के जाहूं त मोर काम सफल होही? आंसू नी गिरना चाहिए तोर। देख, डबडबा गे हे आंसू, अब मत गिरे किहिस।" उर्मिला सती नारी हे, पति के अपमान मत हो, बात कइसे करव? आंसू डबडबा गे हे, अउ झन गिरे कही त कइसे करहूं कथे। वो तो गिरही दई कही आदमी नी गिरे। उर्मिला ऊपर डहर ले देखिस अउ लबलबा दिस, वो आंसू फेर खुसर गे तरी डहर। हम करे हन उसने, तुमन करके देखू, आंसू डबडबा गे नी त ऊपर डहर ले देख, लबलबा देव फेर खुसर जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अब कई झन मन रोनहीच हे भाई, तुरंत रो देथे जल्दी, वो टिपेच में ना आंसू रथे माता मन के। हाँ? ई ही ही कहिते पलल ले बांधा फूट जाही। हमर सोखर्रा पर के, हाँ, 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 कबे तभो नी निकले। ते तान के एक गेड़ा दे देना आंसू ला। अई नी छोकरा ला, आंसूच नहीं हे त काला रोही। अब माता मन ल ओखी बर चाहिए। साल भर में तीजा ही तिहां रो देथे। अरे का बाय नोनी, परन दिन आंव भौजी, बने बने रथस गे, कथे काला बने बने भका भक मारथे ते, ऊंचे मारथे तीजा के तिहां। वो साल भर के दुख ल रो दी, ये टिपेच में रथे आंसू, त आंखी ल आंसू बहाथे, कहां जाथे वो? या, एको झन नी रोए हो आज ले। त आंखी ल आंसू बहाथे, कहां जाथे कथे? अउ कट्टा तरिया म जाथे का? मुंह म आथे ना, अब मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी से बताना हे। स्वाद में कइसे हे कथे? अरे तोरे शरीर के बारे में नी जाने, त दूसरा के दुख ल जानबे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ल बतात हन। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे यार, हमन ल चांटे हन, अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। कइसे? उर्मिला रोत रहय, आंसू नी गिरना चाहिए कथे, फेर खुसर गे गा। आरती उतारी, तिलक लीस, लखन लाल गांव के देवी देवता के वंदना करके निकले लग गे। त गा, मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों, मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों, मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों, मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों। जनम देवई लाल घोड़ा सवार होइस हे, नी जानत हे। सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मुनगा के फर अउ फूल कहाँ मिलही तेल जानत नहीं, लेकिन भगवान के भरोसा करके निकले लग गे लखन लाल गा। जंगल के राह पकड़े हे। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर गड़ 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 घोड़ा। दौड़ाए लग गे घोड़ा। हाँ। हाँ, ये दे। हाँ, बाबा जी के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, अउ आ हे लिस्ट ह, लेकिन कथा लंबा हे, जल्दी पुरोबो, ये लिस्ट ल पढ़बो बाद में। हाँ, अभी लिस्ट ल पढ़बो नहीं, त आज तो फेर चढ़ोतरी के दिन हे हमर, वो तो कतको हे, त लिस्ट ल बाद में पढ़बो दादा, कथा ल चलन दव, काबर समय कम हे, हे नी? हाँ, कथा लंबा हे, पुर जाए तब तो समझहू, आधा ल छोड़ दूहूं तो फेर कथा समझ नहीं आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जतका भी दान दाता हो, कल लिस्ट ल पढ़े जाही, नाम के घोषणा कर देबो, लेकिन समय में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल चले लग गे, घोड़ा में बइठे हे, पड़ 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 अयोध्यापुरी निकलिन, घोड़ा दौड़त हे दादा। चिरई करे चांव न कौआ करे कांव, बाघ भालू करत हांव हांव, बियाबान जंगल निकले लग गे लखन लाल। तग जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के नगरिया। मंदिर मंदिर, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों संवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों संवरिया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों संवरिया। चले लग गे, पड़ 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 घोड़ा दौड़ात हे। दिन में चलते चलते दिन बुड़े लग गे दादा, रात होत हे। रात होइस नी अंधेला, तब तो लखन लाल उतर गे, घोड़ा के बागन धरे हे। अरे रात्रि के समय हे, हे नी? कोनो जगह गिर जाबो घोड़ा सन में गड़बड़ होही। तब बागन ल धरिस अउ घोड़ा पाछू पाछू, लखन लाल आघू आघू, बियाबान जंगल में चले जात हे। एला देखत रहे पार्वती। पार्वती कथे, प्रभु, ये लइका के जीवन में दुखे लिखे हस ओ, 12 साल बनवास राम ल होही, त ओमे दुख भोगी बेचारा। अउ सीता जी सपना देखे हे, त वो गांव ल जाने न फूल ल नी देखे हे। अब बिना, हाँ, जाने सुने लइका हा जंगल के राह पकड़े हे, एकर जीवन में दुखे लिखे हे। शिव जी कथे, तिही टिंग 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 सपना देखाय, अब जा ना पूरा कर। शिव जी ल कथे पार्वती, महाराज, बिना तोर कृपा करे कोई सपना सत्य नहीं हो सके। भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपनो, कोई काम करत हस, अब मैं विश्वास नहीं होही त काम हो सकथे? विश्वासम फलदायकम। जब तक विश्वास नहीं होही, ते काम पूरा नहीं होय। अब विश्वास रूपी कोन हे? शंकर जी। तब तो हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, कहीं काम करत, तोर जी म शिव नहीं हे का या कथे? हमर छत्तीसगढ़ी कहावत, कहीं काम करत रही कोनो, कहीं घेरी बेरी बोल दिही नहीं त कहत रथे, तोर जी म शिव नहीं हे का रे? मतलब तोर विश्वास नहीं हे का? शिव मतलब विश्वास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जान महाराज दया कर दे, कम से कम वो लखन लाल ला वो फूल के बारे में जानकारी बता दे। शिव जी कथे, अब ते सपना देखाय, ओमे झंझट में परा हूं। कथे, कइसे करबे प्रभु, तोर कृपा बिना कोई लीला सफल नहीं हो सके, जाव। तब तो शिव जी जात रहय, अइसने मत जाव महाराज, रूप रंग ला बदल ले। तब गंभीरा नाम के साधु बन गे वो। पगड़ी बंधा हे, दाढ़ी बाढ़े हे, कंडील, कंबल, चिकारा, खड़ऊ पहिरे हे, चले लग गे। तब गोरखनाथ साधु मन आथे नी, चें-कों रे-कों वाला। अभी नी आय, अच्छा मिंजही कुटही अउ पेलही अजरहा म। अउ साधु ह त 12 महीना घूमना, तोला का कमी हे गा? अउ दान देवइया देतेच हे। अउ सबले जादा दान हमर छत्तीसगढ़ में मिलथे। हाँ, वो यूपी बिहार में आथे नी, हाँ, भोरहा मत रबे ते, उहाँ जाबे तोल कुकुर नी पूछे। अउ बाहर के ही ते मन ल हमन इतना दान देथन, जतका भिखारी पाबे त हमर छत्तीसगढ़ में पाबे। ते तीर्थ यात्रा जा ना, यूपी बिहार, है नी, अयोध्यापुरी डहर जा, उहाँ दान देने वाला नहीं, हमरे डहर के जही ती मन दे दी, दे देगा 10-5 के। अउ ओती के मन नी देने वाला हे, मैं बतात हूँ। छत्तीसगढ़ विशेष दयालु हे, माता मन अउ, हाँ, एती लिपत रही, हे नी, कोनो आ जाही नी, हाँ, भिक्षाम देहि, तोर ददा भर दे, जांगर ल धरे कमाती कातेच हे, हे नी, अउ एती ढकेलतेच हे। ते 1 रुपया कहिके 1 किलो देबे, वो 25 रुपया म बेचही ओला, नानमुन फायदा हे। ओकर ददा ल कबे, ओकर ददा त कब के मर गे, हे नी? तोर ददा भर दे हे कथे, ओकर ददा त कब के मर गे हे बबा, मांगत हे वो। हमन 1 रुपया कहिके ढकेलत हन, कइसे? अउ मन 25 रुपया, वह 30 रुपया, 35 रुपया म चौंर ल बेचथे। नानमुन पावर हे, त काला वो कमाए जाही वो। जतका भिखारी पाबे त हमर छत्तीसगढ़ में पाबे। सीताराम, कोन गांव रथस बबा? हरिद्वार। हरिद्वार के मुहूं ल नी देखे हो। हरिद्वार जही ते भीख मांगे ल ही गा, उहां कमी हे का? अइसे अइसे दान दाता हे, अयोध्यापुरी में जाबे नी, हाँ, टीपा टीपा टरक टरक घी आथे। हाँ, उतार दिही, पूछथे साधु मन, किसके द्वारा? अरे बाबा जी, आपको घी से मतलब भाई, नाम से क्या मतलब? नाम ला नी बताय, अइसे अइसे दान दाता हे। कोन जनी कहां कहां ले काय आ जाही ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे अइसे दान दाता। देखव, भगवान के कतका कृपा हे। बड़े बड़े ट्रस्ट मन, बड़े बड़े मंदिर वाला म दान के कोई कमी नहीं। कहां लाथे ते, वो दान देने वाला के नाम घोषणा नहीं होय, अउ दान दे के चल दी। हम भगवान ला समर्पण करे हन, नाम थोरे बोलवाबो दादा। अइसे अइसे दान दाता हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अब ब्राह्मण के धर्म हे भिक्षा मांगे के, वो दाने म जीना हे। हमर का काम? कथा बोलबो, जो भी दान देथो नी, उही म हमन ल जीना हे। अउ हमन दान करथन भाई, कोई पंडित ब्राह्मण आगे, ब्राह्मण भोज कराबो, कोई अनुष्ठान करवाबो, तब हमन कथा करवाबो, हमन देथन, तब तो हमन तरबो। दूसरा दे तेल बोजबे त मरिच जबे, मैं बता देत। अब ब्राह्मण ही पचा सकथे दान के, मैं बतात हंव। कइसे? वो दान देथे, कोन जनी का श्रद्धा से देथे। अब ते कर्मकांडी रबे तब खाए सकबे ओला। अब कर्मकांड से विमुख रबे त, अब सोच ले ददा, वो अइसे करे हे, एक झन अई बबा ते अइसे। अउ 100 रुपया ला हमर में पचाए के पावर होही त पचा सकथन। त 50 रुपया ला हमन खाबो, 50 रुपया ला धर्म म लगाबो। ब्राह्मण के घलोक धर्म हे, केवल खाएच के काम नहीं हे ददा। कथा बोलत हन, एकर मतलब हमरेच बर अइसे बात नहीं हे। वो दान के आथे ना, त ओकर चार हिस्सा होही। हाँ, धर्म म लगा, हे नी, परिवार के पालन पोषण में लगा, हे नी, ते अपन दिनचर्या म लगा सकथस भगवत कथा म। ये चार भाग होथे हर चीज के। ये बात, हमन ला देथस तेकरो चार भाग होही, तब तो हमन तरबो, सबो ल बोजई करबो, तुंहर कोन छूटही? करजा लेके जाबो तुंहर त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, ब्राह्मण के धर्म हे पांच घर मांगना, अउ पांच घर मिल गे तेला खा, अउ छठवा घर झन जा। सुदामा चरित्र सुने हो ना? पांच घर मांगे, छठवा घर नी जाय, भले लांघन सूत जाय गा। अउ आजकल के बाम्हन हे, पांच घर कथा, 10 गांव मांग दिही एक दिन, तब ले झोला नी भरत। एक झन उसने बाम्हन रहय गा, अउ बमनी दुए झन रहय, अउ भिक्षा मांगे चल दिन तिहार के दिन, त एक घर बरा रांधत रहय। भिक्षाम देहि मातरम, आ बबा, आ, आ, बरा रांधत हो दई? कथे, हव बबा, तिहार हे त रांधत हन। खाहू बबा? अउ देते त खातेन दई, त बरा ल काला लेगहू, ए तो जुड़ा जही, तेकर ले पीठी ल लेग जाव किहिस ओ। उतार के पीठी चला दे दिस गा, अउ बाम्हन ओ पीठी ल धर के घर आ गे। महराजिन ल कथे, "ओ महराजिन।" "काय?" "एला बरा बना, अउ मैं नहा के आत हंव।" "अई काकर घर?" "तोला का करना हे, रांधे से मतलब, गांव भर ल जानबे।" ओ बमनिन कथे, "दुए झन तो हन दई, काला नान नान बनाहूं किहिस ओ, रोंठ रोंठ बरा बना दिस। अब्बड़ बड़ बरा, हथौरी चाकर सही।" पांच ठन बरिस गा, अउ पांच ठन बनिस त बाम्हन नहा के आ गे। देवो भोजन कथे त दू ठन बरा ल बाम्हन ल दिस। बाम्हन कथे, "के ठन बरा बनाए हस?" "पांच ठन।" "त मोला तीन ठन दे ना।" "नी देन दई, जे खाय आंत ते खाय पांच," कहत। "हम तेल फूल में जरेन, हम तीन ठन खाबो।" "अरे त मैं मांग के लाने हंव, मोला दे नो।" "नी देन, हम तीन ठन खाबो।" दोनों में झगरा हो गे ददा। बराबर, बाम्हन मैं नी खांव कथे, "झन खा दई, दू दी ठन तो दे हस।" घुसिया के सूत गे बाम्हन। अब बाम्हन नी खाइस त बमनी थोरे खाही, वहू नी खाइस। कइसे? वहू सूत गे। दू ठन बरा थारी माढ़े हे, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़े हे, अउ घुस्सा घुस्सा महाराज कहि पारिस, "जे अघवा गोठियाही ते दू ठन खाही।" बमनिन कथे, "हमू नी मरत हन तोर संग गोठियाए बर।" अब दोनों झन सूत गे, ओती ओ मुंह करे हे, एती ओ मुंह करे हे, मंझनिया नी खाइन, दिन बुड़ गे। अब दिन बुड़िस त दिया बत्ती के बेरा हो गे। महराजिन कथे, "अई, दिया बारे के बेरा हो गे, उठ जांव का?" "मैं नी उठों दई, जय भगवान कहि पारहूं तहन दू ठन थोरे खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो दिया बारे बर नी उठिस वह। महाराज कथे, "आरती पूजा के बेरा हो गे, उठ जांव का, आरती ल कर देंव का?" "आरती करहूं त गोठिया पारहूं, अउ गोठियाहूं तहन मैं थोरे दू ठन खाहूं।" हमू नी उठन किस, आरती तक नी करिस वो। हाँ, मझनिया नी खाइन, ते नी खाइन, संझा नी खाइन, अउ दूसरी जो वाले नी खाइन, नींद परी हुआ, 11 बजे रात में छटपटाइन ददा, 12 बजे अइसे नींद पर गे, ते बिहनिया पोहई तेला नी जानिस बाम्हन अउ बम्हनी। बनिहान निकल गे, 7 बज गे, गाँव के मन कथे अई, आन दिन तो महाराज मन अघवा के उठ जाए, आज कइसे नी उठे हे? ये महाराज, अई उठो नी गा, 7-8 बजत हे। ये महाराज जी, वो महाराजिन कथे, तोरे कहे ले उठ जाहूँ दुखही, तोर सन गोठियाहूँ तहन दू ठन खाहूँ, हम तीन ठन बरा खाबो। नी उठिस गा। महाराज चिट न पोट न महाराजिन, गाँव के मन सकला गे, सियान मन कथे, का हो गे? वह एक दुआर के कपाट ह बंद हे बबा, अउ महाराज महाराजिन मन चिट पोट नी करत हे। सियान मन कथे जवनहा मन ला, कपाट ला टोरो त रे किहिस गा। कपाट ला टोरो, अउ टोरो किहिस तेला बाम्हन सुन डारिस भीतरी ले। महाराज कथे, हे भगवान, मांग जांच के कपाट ला गा। अब एला टोर दिही त काला ओधाहूँ, टोरन दे, नी उठाहूँ किहिस वो। अब मारिस धक्का जवान मन, कपाट टूट गे गा, अउ टूटिस त महाराज ला जा खलई। ये महाराज, ये महाराज, उठ ना महाराज। वो मने मन में गारी दे महाराज, टोर तो डारे वो, काला उठहूँ कहि, कपाट ला टोर डार रहा। नी उठिस गा चिट न पोट, गाँव के मन कथे, नहीं हे जी, महाराज हे जी। वो हला डारेन बइहा कहात हे, वो जियत हे अजरहा। अउ एती मरित घोषित कर दिस गाँव के मन। जा वो महाराजिन ला देखा वो, महाराज तो नहीं हे किहिस, महाराजिन ला जा खलई माता मन। उठ न महाराजिन, कोनो डहर ले रखिया बरी मांग के लाने त हमू मन ला देस या। ये महाराजिन, उठ न बहिनी, वो मने मन में गारी दे, चिट न पोट, तोरे कहे ले उठ जाहूँ। उठहूँ तहन मैं गोठियाहूँ, दू ठन खाहूँ, हम तीन ठन बरा खाबो। चिट न पोट। गाँव म रोना राही शुरू हो गे गा। नहीं हे गा, महाराजिन घलोक नहीं हे। सती हो गे बहिनी, सती हो गे। वो सती हे, अति करत हे। मरे के एक्टिंग करत हे, सती हे। गाँव म ऐलान हो गे ददा। सुनो, सुनो, महाराज, महाराजिन बीत गे हो, अउ चिता लेसे बर लकड़ी निकालो। वो बम्हनिन कथे, निकालन दे, हम नी उठन किहिस वो। चैली बंधा गे। कइसे? हड़िया म छेना गुंगवा डारिस, लई फोरवा डारिस, एक ठन सिक्का पइसा डार दिस। महाराज का छीत दुहू कहे के। बाम्हन ल सुतइन एक ठन चैली में, बम्हनिन ल सुतइन एक ठन चैली में, कपड़ा ओढ़ाइन, आरती करिन, चार झन बाम्हन ल बोहिन, चार झन बम्हनिन ल, अउ लई छीते के शुरू हो गे ददा। राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। बम्हनिन कथे, छीतन दे, हम नी उठन किहिस वो। मसान गड्ढा लेगत हे, अउ लेगत रहा त ओती ले पुलिस वाला आ गे। त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, आजो आहे का? अब के पुलिस वाला मन बोलेरो म आथे। पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, अउ पुलिस वाला मन आइन ते मन कथे, "अरे, दो दो लाश हे, क्या है?" गाँव के सियान मन कथे, "महाराज, महाराजिन हे साहब, अब बीत गे, शमशान जात हन।" "महाराज जी?" कथे, "हव।" "चलो भाई, हम भी चलते हैं" किहिस। पुलिस वाला घलोक चल दिस गा। अउ गिस त घोड़ा बर खूंटा ठेक दिन, बागन ला बांध दिन, अउ सियनहा मन पुलिस वाला सन बइठ गे। जवनहा मन ला कथे, "पांच झन ला जाव रे, तुमन चिता रचहू, हमन पचलकड़िया डारे बर आबोन" किहिन गा। त चार झन चिता रचथे, एक झन टूरा अइसे डारा डोलात रहे। जियत मइनसे के मुंह के माछी खेदइया नी मिले, मरथन ते मरथे तेला अइसे डारा डोलाथन हमन। कइसे? डारा डोलाथे, चार झन चिता रचथे। त चार झन टूरा मन कथे, "पति पत्नी तो यार, काला अलग अलग रचबो, एके म चौड़ा चिता रच देव" कि। बड़े जान चिता रच दिन ददा। अउ चिता रचिस त पहिली बाम्हन ला सुतई, उहां ले बम्हनिन ला, त ऊपर में अउ खोटला राखथे लकड़ी गा। अब्बड़ खोटला ल बाम्हन के छाती मढ़ई। बाम्हन कथे, "हे भगवान, इसने म तो आगी धरा दिही" किहिस वो। अउ सुते रहा ते खोटला ल भड़ांग ले फेंकिस गा। अउ फेंकिस अउ उठ गे, अउ बम्हनिन सुते रहा तेला कथे, "ले वो, तेह तीन ठन खा लेबे" किहिस गा। बम्हनिन उठ के बइठ गे, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" रचत रहय ते मन पांच झन रहय ददा। भागो, भागो, कइसे? बाम्हन अउ बम्हनिन जाग गे। अउ बम्हनिन जादा खखाय, तीन झन ल खाहूं कहत। अउ बाम्हन ह दू झन ला, ये रचइया मन भागही त बइठइया मन रही गा। जजा भगई भागिन ददा। पुलिस वाला होय ल का होही, वहू ला डर हे। पुलिस वाला घोड़ा म चघ गे। वो खूंटा ल हेरन नी पइस वो। मारिस कोर्रा नी, खूंटा ल टोर दिस घोड़ा ह गा। अउ टूटहा खूंटा बागन में ओरमे हे, जब घोड़ा भागे, त टूटहा खूंटा उदक के पुलिस वाला ल भड़ाक ले परे। अउ भड़ाक ले परे, त पुलिस वाला कहय, "मैं कहींच नी करे हंव दई, आय भर रेहेंव मैं ह" कहय। वो का परे तेला वो का जाने बिचारा। कइसे? जजा भइगे भागत हे, घरो घर कपाट लग गे। अइ मन मसान गड्ढा ल झगरा होत आथे, बाम्हन अउ बम्हनी। हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन। त छेव घर में रहत हे, कपाट के सेंध वाले देखत रहय। छेव घर के हे। उदी उदी आवत हे, कथे, "झन गोठिया न दोकहा, हमरे घर पांच झन हन," किहिस वो। डर का नइ करथे। बीच गली म आइन, बीच गली म आइन त महाराज अउ महाराजिन कथे, "हमन मरे वरे नइ हन बबा, बरा के झगरा हे, बरा के।" तब सियनहा मन हिम्मती रहत हे, मन पहुंचिन, "काय, हमन मरे वरे नइ आन, बरा के झगरा हे। अगुवा गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते हा तीन ठन खाही।" सियान मन कथे, "हत तोरे अजरही न अजरहा हो, तुंहर बरा के सेती दूसरा मर जाय रतिस। जा तुंहर बरा ल बोथ डारहूं।" जाके बरा ल देखथे त ओमे लार ओरमाथे। दिन भर अउ रात भर में बरा बांचिस वो, न बाम्हन खाइस, न बमनीन खाइस, अतकी मजा पाइस, जियत जियत मसान गड्ढा गिस। तो लालच बुरी बला हे, जे लालच करथे, ओकर जीवन में संकट आथे। तब जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू